चाचा बियाह जनतनी का हो, बियाह का हो। एगो गांव में एक आदमी रहल है, एक आदमी, उनका नाम का रहे, सुने, उनका नाम रहे निरूह। निरूह काम कर रहे, ए साल लगन में एगो शादी करस, अगला लगन में ए मौगी के छोड़ दे आ दोसर कह ले। 8 गो बियाह के लिए 8 गो, 8 मौगी के छोड़ दे। 9वां बियाह जब कैले, 9वां जाना नाम कर घर में अली तो मौगी के सुना के कहत रहे कि आ गली मनौवे नार, आ गली मनौवे नार। मौगी सुनत रहे, मौगी कहते कि अरे भाई निरी 9 गो बियाह 75, 9 गो को कहती कि अरे भाई निरू आई तोरा लेके 13 4 कलश आगे चलते नहीं हम तो का कहे के बा। आरे खैला ना धन काहे के चाचा, खैला ना धन काहे के कमैला, सारा जवानी व्यर्थ है। क्या बात है, खैला ना धन काहे के कमैला, खैला ना धन काहे के कमैला, मोती में माहुर घोराता जमाना के दोष दिहल जाता, मोती में माहुर घोराता जमाना के दोष दिहल जाता। दूसरा के दुख देखी आवत माजा, आवत माजा बजावे लोग बाजा। दूसरा के दुख देखी आवत माजा, आवत माजा बजावे लोग बाजा। अपना में अपना में जाता तो बुझाता जमाना के दोष दिहल जाता, मोती में माहुर घोराता जमाना के दोष दिहल जाता। और का माता पिता की सेवा न कइला, माता पिता की सेवा न कइला, गंगा तीरथी धन काहे के कमैला, खैला ना धन काहे खैला ना धन काहे के कमैला। वक्त का ये समुंदर रुका है कहाँ, मैं था पागल जो इसको बुलाते रहा। 4 पैसे कमाने को आया शहर, गाँव मेरा मुझे याद आते रहा, गाँव मेरा मुझे याद आते रहा। वक्त का ये समुंदर रुका है कहाँ, मैं था पागल जो इसको बुलाते रहा। 4 पैसे कमाने को आया शहर, गाँव मेरा मुझे याद आते रहा, गाँव मेरा मुझे याद आते रहा। और गौर करिए,
दान पून तू कबहू न कैला दान पून तू कबहू न कैला और का हलाना श्री गणेश राय जी बिदू बुड्डी 100 रुपया देने बनी हार्दिक अभिनंदन। हार के भजनिया में आर गईलाना धन काहे के कमैला हरि के भजन में गईलन धन काहे के कमैला कि खैलन ना धन काहे के खैला ना धन काहे के कमैला जैसन बोअबा वैसन कटब खेती जैसन बोअबा वैसन कटब खेती हई ब्रह्म के लिखल का नाम जैसन बोअबा वैसन कटब खेती हई ब्रह्म के लिखल का नाम सत्यवादी राजा हरिचंद्र दुनिया समय परल भरल डूब घर पनिया सत्यवादी राजा हरिचंद्र दुनिया समय परल भरल डूब घर पनिया समय परल भरल डूब घर पनिया सत्य खाती बेटा मेहर दिहल बेची सत्य खाती बेटा मेहर दिहल बेची हई ब्रह्म के लिखल का जैसे वैसन कटब खेती हई ब्रह्म के लिखल का हमारा दादा के पोता के तरफ से पुरस्कार ले लो बाबू हमार तार है ना घुमा इधर अपन नाम बोलो तो नाम बोलिए आयुष कुमार पापा के नाम बोलो संजीत राय मम्मी के नाम बोलो रिंकी देवी तार दिन दुगुना और रात चौगुना को अच्छा से पढ़िया अपने सब बढ़ के सेवा करिए अरे हमारे बाबू जिया का कहे का बाबू साधु संत के अंतिम लाइन साधु संत के सेवन कैला साधु संत के सेवन कैला अरे हरि के भजनिया में आर गईलाना धन काहे के कमैला खैला ना धन काहे के अरे खैला ना धन काहे के कमैला खैला ना धन काहे के कमैला खैला ना धन काहे के कमैला बोले रामचंद्र की जय बोले प्रेम से शंकर भगवान की जय पवन सुत हनुमान की जय जय श्री सीताराम।